तो वर्तमान में आज आप लव ऑफ क्राइस्ट संपर्क करते लव ऑफ क्राइस्ट अर्थ है कृष्ण को पाई प्रेम लव ऑफ क्राइस्ट कृष्ण को पाई प्रेम जब देखिए आपण माने जगत रे अनेक प्रकार प्रेम अछि जगत को शैतान अनेक लोगों को अनेक प्रकार प्रेम रे संदेश अछि और ये हमें देखिए आसु बाइबल में बहुत फरक प्रेम शब्द व्यवहार करा जाए जदि आप देखिए ओडिया बाइबल में 317 प्रेम शब्द व्यवहार कर जाए ओडिया बाइबल जो देखा आम ताहले 317 व्यवहार कर जाए प्रेम शब्द तो प्रेम जो देखा प्रेम चार भाग विभक्त कर जाए जैसे हम शुणिया एक नंबर विषय है प्रिय दुई नंबर विषय है स्वर्ग तीन नंबर विषय है एरो एवं चार नंबर विषय है आगामी एटा गुडा हम शुणिछु से स्पीड करी एले आगामी प्रेम होती ईश्वरीय प्रेम ए ईश्वरीय प्रेम को जेपरि कि मनुष्य जाति ग्रहण न करिवे मनुष्य जाति जेपरि कि न बिनतु एहा शैतान रो इच्छा शैतान इच्छा कोन जेपरि कि परमेश्वर से आगामी प्रेम निर्वाचक प्रेम को मनुष्य माने जेपरि कि न चिन्हतु न जानतु ए पैकन कर शैतान जो शैतान लोक मान ज्ञान रखियो जो ज्ञान चक्षु द्वारा कि लोक माने सुनिबे बुझिबे प्रकृत विषय को जानिबे ए प्रकार ज्ञान चक्षु को शैतान मुक्त दे यदि आपण देखिबा जगत अनेक विवाद युवती माने निज निजर काम अभ्यास रे निज निजर ज्ञान रे निज निजर विजन रे ସେମାନେ गति କରୁଛନ୍ତି कि ईश्वर प्रेम को आलोचना स्मरण କରୁଛନ୍ତି सेट में परमेश्वर कहले प्रकाश 2 अध्याय के जो आस्ते प्रेम को भूल जाए तार कौन सा टाइम रे चाहत माने चारि प्रकार प्रेम अछि किंतु गोटे प्रेम सहित आगामी प्रेम होछि सर्वश्रेष्ठ परमेश्वर प्रेम होछि सर्वश्रेष्ठ एवं ईश्वर को प्रेम करबा होछि सर्वश्रेष्ठ आमर पिता माता तांग साथी आमनकर परिजन मानकर आमर कार्य कर्म प्रत्येक विषय को छाड़ी परमेश्वर को प्रेम करबा होछि सर्वश्रेष्ठ तो जगत को विषय कौन कर माने आगामी प्रेम रे जेतरे के माने न करते अनेक लोक को प्रिय स्वर्ग और एरस प्रकार ए तीन प्रकार प्रेम रे गोटे लोक को बांधी होछि जेपरि कि से माने आगामी प्रेम को न बुझत बोले प्रेम रे हम को हम बांधी होछि स्वर्ग प्रिय एवं एरस ए तीन प्रकार प्रेम तार अर्थ है सांग साथी मान प्रेम बापा मां पारिवारिक प्रेम एवं स्वामी स्त्री प्रेम ए तीन गोटे प्रेम है शैतान जगत लोक मान बांधी रखना चाहते से आजकल लोक मैंने आगामी प्रेम को पसंद करूना केवल सागत प्रेम को बेसी देखुଛନ୍ତି बापा मां परिवार प्रेम को देखुଛନ୍ତି तापरे स्वामी स्त्री प्रेम को बेसी देखुଛନ୍ତି किंतु आगामी प्रेम को चिन्ह कारण जो शैतान से बोला कर देछि तो मैं आपको सारा जे लोग कृष्ण को प्रेम करबा संपर्क आलोचना करिवे ता पूर्व गोटे पद पढ़िबा हमें गीत संहिता 146 8 पद गीत संहिता 146 8 पद सदाप्रभु अंधमानଙ୍କର चक्षु प्रसन्न करती सदाप्रभु नई पड़िबा लोकମାନଙ୍କୁ उठाती सदाप्रभु धार्मिक मानକୁ प्रेम करती सदाप्रभु कौन करते धार्मिक मानକୁ प्रेम करते हालेलुया धार्मिक व्यक्ति मानକୁ परमेश्वर प्रेम करते काहेकि कारण से माने ताको द्वारा धार्मिक बनित होइछन्ति जे तो ताको रक्त को माने विश्वास करे देखिबे जातक पुस्तक 12 अध्याय देखिबे सेखाने गोटे व्यवहार करा जाय गोटे फेस्टिवल गोटे दिवस जोड़ा ओडिया रे कोन कहले ताको की पर्व से करते ओडिया रे हिंदी रे फसल का पर्व कहले डॉग कॉम्पिटिशन माने कोन करले रक्त लगे निस्तार पर्व पालन करा जाय कहले निस्तार पर्व जे पालन करिवो जातक पुस्तक 12 अध्याय आपण जे पढिबे से अछि गोटे निर्दोष बा गोटे बलि कोन करिवो गोटे मेढा छुआ किबा गोटे मेष को बध करिवो बध कला परे से रक्त कोन करिवो दुई पटे कांकर से बाजुबंदर से पटे बाजुबंदर एक पटे कोन करिवो तमे ताहा लगे जे करिके से संघारकारी रूप आसे से गृह को प्रवेश करिवो ना काहे कारण से रक्त लागि से रक्त लागि बा कोन करिवो नै से दूत प्रवेश करिवो किंतु आनंद विषय प्रभु श्री कृष्ण का रक्त जे ब्राह्मण का शरीर है मृत्यु की कौन सी विश्राम को आगे स्पर्श करता हालेलुया कारण काई को रक्त द्वारा परमेश्वर प्रेम करछथि ताहाकर एकमात्र पुत्र प्रभु कृष्ण का रक्त आमानक ठारे लागि ए साई परमेश्वर को घोषणा कहि देले जे नाम धरि घोषणा करले बिना गोटे धार्मिक
सुंदर गोटे धार्मिक आमर आंध्रे गोटे धार्मिक बोली परमेश्वर घोषणा करते लेखा जाए आम नहीं गीत सहित 146 8 को लेखा जाए सदा प्रभु धार्मिक मान प्रेम करते आज आम मान सदा प्रभु कौन प्रेम कर विश्राम जे मत जगतर लोक प्रेम करतु बा न करूँ मन रख जगतर लोक आपंकर क्वालिफिकेशन आपंकर योग्यता को देख कौन करते प्रेम करते किंतु आप चिर परमेश्वर प्रेम कर आनंद विषय लोक मैंने आम योग्यता खोजते किंतु परमेश्वर आम भर शून खोजुंट मैंने शून मान कौन जीरो जीरो खोजुंट जो पर्यटन जीरो से पर्यटन ईश्वर आगामी प्रेम को बुझीपारे मत जीरो हेल्ले ही आगामी प्रेम को रिसीव कर अर्थ मुझे कौन कहना चाहते आप जो देखिए गोटे ग्लास में पानी पीले आ पानी आप बढ़ी पारे कि ग्लास में पानी पड़ेगा मत ग्लास को खाली कर मत ईश्वर आगामी प्रेम को मत ग्रहण करने प्रत्येक दिन मत कौन करा तीन प्रकार प्रेम को कौन करा तौर दबाइबार जेपरी प्रेम है आगामी प्रेम ईश्वर प्रेम को कौन करें ग्रहण करें से परमेश्वर कौन कहते माने सदा प्रभु कौन करते धार्मिक मान कौन करते प्रेम करते आज आपको मत परमेश्वर कौन करते प्रेम करते धार्मिक मान सदा प्रभु को जो मैंने प्रेम करती से परमेश्वर गोटे आशीर्वाद प्रतिज्ञा कर सदा प्रभु को जो मैंने प्रेम करती परमेश्वर से आशीर्वाद करती तो दयाकोरी खोलतु हितोपदेशक 18:21 पद जे स्वयं सदा प्रभु परमेश्वर जो मैंने परमेश्वर को प्रेम करती जो मैंने परमेश्वर को आराधना करती जो मैंने परमेश्वर को प्रथम स्थान दिखती जे सत्य प्रभु को प्रथम स्थान दिए परमेश्वर से निमंत्रण गोटे प्रतिज्ञा करते भाई मरण और जीवन जस पड़ मरण और जीवन जीवार अधीन हाँ जो मैंने भल जानती से प्रभु हितोपदेशक 8:21 हितोपदेशक 8:21 आने मत प्रेम करती जो मैंने मत प्रेम करती जो मैंने मत प्रेम करती कथा कौन व्यक्ति विषय ना मुझे कथा कहूना कि गोटे बड़ पास्टर कथा कहूना कि गोटे सरपंच कथा कहूना कि गोटे प्राइम मिनिस्टर कथा कहूना किंतु जो ईश्वर आम मान निम्ते मृत्यु भोग कले तृतीय दिवस में बंची उठे से एकमात्र जीवंत स्वयं सदा कथा कहते जो मैंने मत प्रेम करेंगे से कौन करेंगे मोर सब संपत्तिर अधिकार हे कौन भंडार के अभाव हे ना जो मैंने मत प्रेम करती सारा संपत्ति अधिकारी करे सारा संपत्ति प्रभु यीशु ख्रीष्ट संपत्ति केते आप मुझे आज जो देखिए जगतर ज्ञानी धनी मानव बोधे आम कह संपत्ति अच्छी नवीन पट्टनायक एति संपत्ति अच्छी टाटार एति संपत्ति अच्छी मुकेश अंबानी एति संपत्ति अच्छी किंतु सदा प्रभु संपत्ति केते आम कहीपर ना से समस्त संपत्तिर अधिकार क्या करेंगे आपण मत कहे कहीं कारण आम परमेश्वर को प्रेम करूँ आप प्रेमकारी मान से प्रतिज्ञा कर मोर सब संपत्तिर अधिकार करेंगे से भंडार परिपूर्ण करे भंडार परिपूर्ण करेंगे जो मैंने ईश्वर को प्रेम करुँच जो मैंने ईश्वर को प्रेम न करके निज निज काम को प्रथम स्थान देते जो मैंने निजर व्यक्तिगत काम को किसी लोग पाठ को बेसी गुरुत्वपूर्ण देते किसी लोग काम को बेसी गुरुत्वपूर्ण देते किंतु जो मैंने सदा प्रभु को प्रेम कर प्रथम स्थान देते से कौन करेंगे परमेश्वर अभाव हो भंडार उपरि दिग भाव देखते जे प्रकृत सदा प्रभु को जानते से विद्या मांगे राउत ये कथा कहते मो छोटर जुवा है किंतु धार्मिक व्यक्ति को विद्या ग्रहण करवा देखते परमेश्वर ठारे विश्वास को प्रतिज्ञा कर कहते कौन कहते जे प्रतिज्ञा कर सब संपत्तिर अधिकार कराए आनंद विषय जब ईश्वर को प्रेम कर आम पाखे जगत स्थायी न पाए किंतु सदा प्रभु प्रचुर धन अच्छी से आत्मिक धन धन्यवाद आ गए पद कहवा जे समय आम पढ़ा ना फिलिपी पुस्तक 31:3 पद लिखा जाए कि आमके चिरस्थायी प्रेम चिरस्थायी प्रेम लोक को प्रेम कर तार अर्थ कौन कहना चाहूँ माने मनुष्य मानस प्रेम क्षणकाल
मनुष्य मानकर प्रेम अल्प समय मते भल लगे भलरे कथा हेबी मते जे भल लागे ताले भी कथा हेबी कि ईश्वर पर प्रेम सेमती नहीं ईश्वर पर प्रेम कौन माने आगात प्रेम आमे जेती अछि सेती प्रेम करछन आमानक गड़ा आमानक क्वालिफिकेशन आमानक योग्यता परमेश्वर देखुना किंतु आमे जेती अछि सेती आमानक प्रेम करछन सेती में कहले चिरस्थायी प्रेम माने परमेश्वर पर प्रेम केबे सरिबो नहीं हुए तो आम बाबा माँ आम सांग साथी आम परिजन मान प्रेम हुए तो कमी पारे किंतु स्वयं सदा प्रेम केबे कमिब नाही हालेलुया धार्मिक मान प्रेम करते बोली कहले आ चिरस्थायी प्रेम मान प्रेम करूछथि जदि देखिबे धार्मिक पुस्तक 22 अध्याय 37 ରୁ 39 पद पर्यंत मार्क चैप्टर 22 verse 37 to 39 परमेश्वर गोटे आज्ञा कौन माने दुईटा आज्ञा थे एक ईश्वर को प्रेम करिबो दुई को करिबो लव दुई भाग करते हेला प्रथम ईश्वर को प्रेम करिबो दुई रे हमर पड़ोसी को प्रेम करिबो हेले हमर पड़ोसी की मते खाइते जे कोन व्यक्ति प्रथम दिते हमर पड़ोसी एपी पदर अर्थ एपी नुहे जे मोर घर पड़ोसा जे अछथि जे बोली आनि करिबा मते खाइते जे मान सेला मोर पड़ोसी माने मो कोन ईश्वरीय प्रेम रे से मान प्रेम करूछि कि गोटे स्टेटमेंट देबी जो पर्यंत हम ईश्वर को प्रेम ग्रहण करिना से पर्यंत अन्य को प्रेम कर पाइबो ना एवं जो पर्यंत पवित्र आत्मा को द्वारा परिचालित होइना से पर्यंत अन्य को प्रेम कर पाइबा ना कारण प्रेम करिबा साधारण विषय नहीं एबे शब्द को प्रेम करबो केति आमे भगवान केति को प्रेम करबी जो पर्यंत पवित्र आत्मा पूर्ण होइना से पर्यंत वो प्रेम कर पाइबे ना पूरे किसी लोगों का बाइबल में किसी लोगों का उदाहरण देना चाहूँगी जे समय अभाव है जे एक नंबर विषय देखो से पापी स्त्री जदि आप देखिए लूक पुस्तक 7 अध्याय 47 पद के जन पढ़ो लूक पुस्तक 7 अध्याय 47 पद लोक एनु मु तुमको कहूछि एहार अनेक पाप क्षमा होइछि कारण से बहुत प्रेम करला किंतु जहाँ अल्प क्षमा दिया जाए से अल्प प्रेम करे धन्यवाद एटा गोटे पापी स्त्री जदि आपण देखि दिबे पदक्रम जदि आपण देखि दिबे 36 पद जो देखि दिबे गोटे पापी स्त्री कोन करूछि प्रभु यीशु ख्रीष्ट को पाखरे बसी कोन करूछि से तार लोभरे से कांति का कोन करूछि प्रभु यीशु ख्रीष्ट को पाद को श्रवण करूछि तो एक पद अनुसार देखो 47 पद अनुसार एपर लिखा जाइछि जहाँ आंध्र में पढ़ी शुणिले एणु तुमको कहूँ यार अनेक पाप क्षमा हो कारण से बहुत प्रेम कला किंतु जहाँ को अल्प क्षमा दि जाए से अल्प प्रेम कर जो भाई पाप करूँ आम पापर मुक्ति पाइबा असंभव किंतु प्रभु यीशु ख्रीष्ट आम पाप संपूर्ण मुक्त कर धार्मिक घोषणा करदे से आनंदित भाव ईश्वर को प्रेम करने आवश्यक तो एटारे कोन करछते पापी स्त्री कोन करछते गांधी गांधी परमेश्वर कोन करछते बादल बसला बादल को सुनुछते कारण कोन तार प्रेम को प्रकाश करछते प्रभु से जानिना से पापी स्त्री जे मेते भयानक ग्रस्त रही गोटे गात रही परमेश्वर मते उद्धार करे जाते आमनकर विराट रूप को बाहर परि दिला पाप से पाप प्रभु श्री कोन करे खंडन करे तांकर तो हम केते आनंद हेबा आवश्यक केते खुशी हेबा आवश्यक राइट तो दुई नंबर व्यक्ति कौन करछन्ते क्षमा दुई नंबर व्यक्ति होछन्ते क्षमा प्रथम आमे देखिबे एक नंबर पापी स्त्री एवं दुई नंबर आमे देखिबा क्षमा जहन पुस्तक 11 16 पद मु पढिबे आपनकर निमते सेठी क्षमा जहाँ को विदुम बोली कहती से आपन संगे शिष्य मान को कहले चालो आमे माने मत जाई ताहां को संगे मरिबा एटा गोटे प्रेम समाज रे कहते तापा जाई मरिबा एटा अवश्य अलग रूप से किंतु प्रेम नष्ट करना चाहते जे शिष्य माने कृष्ण का सहित मरिया पाए प्रस्तुत होते आज परमेश्वर को पाई से सत्येश्वर को पाई आमे उठिया में रेडी अछि कष्ट ताड़ना सब करया में रेडी अछि अनेक क्रिश्चियन हे जाते सुख शांति पाई जो मैंने प्रभु को विश्वास करते सत्य भाव से मान को हुए तो ताड़ना नष्ट आसपारे से ताड़ना को कहवा पाई से गोटे प्रकार बाधाजनक कष्ट को सहायता ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ଏଠାରେ କ୍ଷମା କରୁଛେ ଚାଲ ଆମେ ଯାଇ କରିବା କାରଣ ପ୍ରଭୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହିତ ଆମେ ସବୁବେଳେ ସାଥ ଦେବା ସେ କଣ କହୁଛନ୍ତି ଏଠାରେ କହୁଛନ୍ତି କ୍ଷମା କରିବେ ଏବଂ
ବେତନିଆର ମରିୟମ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଏବେ ଦେଖିବା ଜହନ ପୁସ୍ତକ 12:3 ପଦ। ବେତନିଆର ମରିୟମ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଜହନ ପୁସ୍ତକ 12:3 ପଦ। ସେତେବେଳେ ମରିୟମ ଅଗସ୍ତର ଅତି ବହୁମୂଲ୍ୟ ବିଶୁଦ୍ଧ ଜଟାମୁକ୍ତି ଚଲେଇଲେ ଯୀଶୁଙ୍କ ପାଦରେ ତାହା ଲଗାଇ ଆପଣ ଶେଷରେ ତାହାକୁ ପାଦରେ ପୋଛିଦେଲେ ଆଉ ତୈଳର ସୁବାସ କରନ୍ତି ତାହାକୁ ଗଲା। ହାଲେଲୁୟା। ଏଠାରେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ବେତନିଆର ମରିୟମ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ତାର ଏତେ ଦିନ ହେଲା ସେ ସଂଗ୍ରହ କରିଥିଲେ ସେ ଜଟାମୁକ୍ତି ତୈଳ এই ଗୋଟେ ପ୍ରେଗନେନ୍ସ ଗୋଟେ ପ୍ରକାର ବାସ୍ନା ରୂପକ ତୈଳ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ସବୁ ଆଣି ଯୀଶୁଙ୍କ ପାଦ ତଳେ ଅର୍ପଣ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇମାନେ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମାନେ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ହୃଦୟକୁ ଭାଙ୍ଗିବା ନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯୋଉ ବାକ୍ୟ ହୃଦୟରେ ଗଠିତ ଭାବରେ ଅଛି ସେଟା ବାସ୍ନା ଦେବ ନାହିଁ। ମୋ ହୃଦୟକୁ ନ ଭାଙ୍ଗିଲେ ମୋର ଜୀବନ ବାସ୍ନା ଦେବ ନାହିଁ ଏବଂ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବାସ୍ନା ଅନ୍ୟମାନେ ଶୁଣି ପାରିବେ। ଏଥିପାଇଁ ବେଳେବେଳେ ଭାଙ୍ଗିବା ଆବଶ୍ୟକ। ମୁଁ ଉଦାହରଣ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ଅଣ୍ଡା ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫୁଟିବ ନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଣ୍ଡାରୁ କୁକୁଡ଼ା ବାହାରିବ କିଏ? ବେଳେବେଳେ ହଠାତ୍ ଭାଙ୍ଗିଗଲେ ଆମେ ଦୁଃଖ କରୁ ଆରେ ମୁଁ ଭାଙ୍ଗିଗଲି ବୋଲି ନାହିଁ। ଭାଙ୍ଗିବାରେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କିଛି ଆମକୁ ଶିଖାଉଛନ୍ତି। ଏଠାରେ ସେ ମରିୟମ ବେତନିଆର ମରିୟମ ଆମେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଯୀଶୁଙ୍କ ପାଦ ତଳେ ସେ ଜଟାମାଂସି ତୈଳ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ବହୁମୂଲ୍ୟ ବିଶୁଦ୍ଧ ଜଟାମାଂସି ତୈଳ ଯୀଶୁଙ୍କ ପାଦରେ ଫଟେଇଲେ ଆଉ ଘରଟା କ'ଣ ହେଲା ପୁରା ବାସ୍ନାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା। ଆଜି କ'ଣ ମୁଁ ଯୋଉ ଜାଗାରେ ରହୁଛି ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବାସ୍ନା ମୋ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରୁଛି। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସେଇ ବାସ୍ନା ମୋ ଦ୍ୱାରା ମୋ ସହିତ ରହୁଥିବା ମୋର ପ୍ରିୟର ଭାଇଭଉଣୀ ମାନେ ମୋର ପରିଜନ ମାନେ ମୋର ସାଙ୍ଗସାଥି ମାନେ କ'ଣ ସେଇ ବାସ୍ନାକୁ ଉପଭୋଗ କରିପାରୁଛନ୍ତି କି ମୋ ଜୀବନ ଦ୍ୱାରା? ଆମେ ଆଶା କରୁ ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ଶିଖିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ମୋ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ଶିଖୁଛନ୍ତି କାରଣ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମୋ ସହିତ ଅଛନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ଦେଖିବେ ଆଉ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଆଉ ଜଣେ ଅଛନ୍ତି କିଏ ମଗ୍ଦଲିନୀ ମରିୟମ 4 নম্বর ବିଷୟ ହେଲା ମଗ୍ଦଲିନୀ ମରିୟମ କ'ଣ କହିଲେ ଜହନ ପୁସ୍ତକ 20:11 ପଦ। ଜହନ ପୁସ୍ତକ 20:11 ପଦରେ ଏପରି ଲେଖାଯାଇଛି କିନ୍ତୁ ମରିୟମ ରତନ କରୁ କରୁ ବାହାରେ ସମାଧି ନିକଟରେ ଠିଆ ହୋଇ ରହିଲେ ପୁଣି ରତନ କରୁ କରୁ ସେ ନଈ ପଡ଼ି ସମାଧି ଭିତରକୁ ଯାଏ। ତାର ସେଟା କୋଉ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଇଛି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଯେତେବେଳେ କ୍ରୁଶାସିତ କରି ସମାଧିରେ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ମରିୟମ ଏତେ ପ୍ରେମ କରୁଥିଲେ ଯେ ସତ୍ୟ ପରମେଶ୍ୱର ବୋଲି କ'ଣ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ସମାଧିକୁ ଦୌଡ଼ିକି ଯାଇଛନ୍ତି। ଆଜି ଆମର ପ୍ରେମ କୋଉଠାରେ ଅଛି এইটা মতে পরীক্ষা করিবা আবশ্যক। ମୋର ପ୍ରେମ କୋଉଠି ଅଛି? ଏବଂ ପଞ୍ଚମ ବିଷୟ ହେଲା ପିତର ଜହନ ପୁସ୍ତକ 21:16 ପଦ। ପିତରଙ୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିବା ଜହନ ପୁସ୍ତକ 21:16 ସେ ପୁନର୍ବାର ଦ୍ୱିତୀୟ ଥର ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ ଏ ଜହନଙ୍କ ପୁତ୍ର ତୁମେ କ'ଣ ମୋତେ ପ୍ରେମ କରୁଅଛ? ସେ ତାଙ୍କୁ କହିଲେ ହଁ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ନେହ କରୁଅଛି ତାହା ଆପଣ ଜାଣନ୍ତି। ସେ ତାକୁ କହିଲେ ମୋର ମେଷମାନଙ୍କୁ ପ୍ରତିପାଳନ କର। ଏଟାର ମୋତେ ଗୋଟେ ଗ୍ରେଟ୍ ଆପ୍ଲିକେସନ୍ ଅଛି। ଆମେ ଯଦି ଈଶ୍ୱରକୁ ପ୍ରେମ କରୁଛୁ ତାହେଲେ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ଯେଉଁ ବାଇବେଲ୍ ଗୁଡ଼ାକ ଦେଇଛନ୍ତି ଆମେ ସେଠି କ'ଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ? ସେଇ ମେଷମାନଙ୍କୁ ଆମେ ଚଳେଇବା ଆବଶ୍ୟକ। ସେଇ ମେଷମାନଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରତିପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ମୋତେ ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ସେ ଦାୟିତ୍ୱକୁ ମୋତେ ଦାୟିତ୍ୱ ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ତ ମୁଁ ଆଜି ନିଜେ ଚେକ୍ କରିବି ଏବେ ଏ ବାକ୍ୟରେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଅଛି। ମୋତେ ପରମେଶ୍ୱର ଯେଉଁ ବାଇବେଲ୍ ଷ୍ଟଡି ଦେଇଛନ୍ତି ଏ 2022ରେ ମୁଁ କେତେ ଥର ତାକୁ ଆଟେଣ୍ଡ କରିଛି, କେତେ ଥର ଭିଜିଟ୍ କରିଛି, କେତେ ଥର ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ପଦରେ କଥା ବିଶ୍ୱାସ କରିଛି ନିଜେ ମୁଁ ପଚାରିବା ଆବଶ୍ୟକ। ଯେ ଭିତରକୁ ସେଦିନ ପ୍ରଭୁ କହିଲେ ମୋର ମୋତେ ଯଦି ପ୍ରେମ କରୁଛ ମୋର ମେଷମାନଙ୍କୁ ଚଳାଅ। ଭାଇମାନେ ମୁଁ କ'ଣ ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମାନେ ଆମେ ଈଶ୍ୱରକୁ ପ୍ରେମ କରୁଛୁ ବୋଲେ ତାହାକେ ଆଜ୍ଞା ଦେଇଛନ୍ତି ସେ ଆଜ୍ଞାକୁ ଆମେ ପାଳନ କରିବା ଉଚିତ। ଏବଂ ପ୍ରଥମ ବିଷୟ ହେଲା ପ୍ରେରିତ ପୁସ୍ତକରେ ପାଉଲଙ୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖୁଥିବା ପ୍ରେରିତ ପୁସ୍ତକ 21:13 ପଦ। ଏଠାରେ ଲେଖାଯାଇଛି ପାଉଲ ସେଥିରେ ଉତ୍ତର ଦେଲେ ତୁମେମାନେ ପ୍ରମାଣ କରି ଓ ମୋର ହୃଦୟକୁ ବିଦୀର୍ଣ୍ଣ କରି କ'ଣ କରୁଅଛ? କାରଣ ମୁଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମ ନିମନ୍ତେ ଜେରୁସାଲେମରେ କେବଳ ବନ୍ଧା ହେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ତାହା ନୁହେଁ ମାତ୍ର ମରିବାକୁ ସୁଦ୍ଧା ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ହାଲେଲୁୟା। ପାଉଲ ଗୋଟେ ବିରାଟ ଗୋଟେ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଏଠାରେ କହୁଛନ୍ତି ଆଉ ଏଠାରେ ଯେତେବେଳେ ଜେରୁସାଲେମରେ ପାଉଲ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ ଲୋକମାନେ ଆସି ବନ୍ଦୀ କଲେ ସେଇଟା ଦେଖିକି ଅନେକ ଲୋକ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଇମୋସନାଲ ହେଇକି ପ୍ରଦାନ କରିବା ସମୟରେ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ବନ୍ଧା ହେବାଟା କି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନାହିଁ ଦରକାର ପଡ଼ିବ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ମରିବି। ଆଜି ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ ତ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି ମରିବାକୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ସହିତ ପ୍ରସ୍ତୁତ। କ୍ଷମା କହିଲେ ଆସ ଆମେ ଯାଇ ମରିବା କିନ୍ତୁ ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ କେତେ ପ୍ରେମ କରୁଛୁ
କେତେ ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି ନିଜକୁ ପଚାରିବା। କାରଣ ପ୍ରେରିତ ପଦ ଦରକାର ପଡେ ମୁଁ ମନେ କହିଲା ପରମେଶ୍ୱର ଆମ ଜୀବନ ମାଗୁନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆମ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ଅନେକ ଜୀବନ ଯେପରିକି ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବ। ହାଲେଲୁୟା। ଏଇଟା ହେଉଛି ଆଗାମୀ ପ୍ରେମର ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା। ଗୋଟେ ବିଷୟ କହି ସମାପ୍ତ କରିବି, ଯେହେତୁ ଅନେକ ପଦ ଅଛି, ଯେହେତୁ ସମୟର ଅଭାବ ହେତୁ ମୁଁ ସର୍ଟିନା କରିବି। ଆମେ ଯୋଉଟା ଓଡ଼ିଆରେ ଶୁଣୁଛୁ ପ୍ରେମ, ପ୍ରେମ ମାନେ ଅନେକ ଲୋକ ଅନେକ ଭାବରେ ନିଅନ୍ତି, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରୀୟ ପ୍ରେମର ଅର୍ଥ ମୁଁ କହିବି ଲଭର ଅର୍ଥ ହେଲା ପ୍ରେମ। ଲଭ ଯଦି ଦେଖିବେ ଆପଣମାନେ ତାହା ତାରି ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଅଛି LOVE। ଲଭର ଅର୍ଥ ହେଲା ଏରେ ହେଉଛି ଲିଡ୍ ବାଇ ଦ ହୋଲି ସ୍ପିରିଟ୍। ଏରେ କ'ଣ ପ୍ରଥମରେ ତ ଇଂରାଜୀ ଭାଷାରେ ପ୍ରେମ ଯୋଉଟା ଲଭ, ଏରେ କ'ଣ ଲିଡ୍ ବାଇ ଦ ହୋଲି ସ୍ପିରିଟ୍ ଅର୍ଥ ହେଲା ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମେ କ'ଣ ହେବା ଆବଶ୍ୟକ, ପରିଚାଳିତ ହେବା। ପ୍ରେମର ସଂଖ୍ୟା ହେଉଛି ପବିତ୍ର, ଏଇଟା ମୋର ଡେଫିନେସନ୍, ମୋର ମେଡିଟେସନ ଅନୁସାରେ ମୁଁ କହୁଛି, ଠିକ ଅଛି। ଆପଣମାନେ ମେଡିଟେସନ କଲେ ହୁଏତ ପବିତ୍ର ଆପଣଙ୍କୁ ଡିଫରେଣ୍ଟ ମାନେ ଅଲଗା ଚିନ୍ତାଧାରା ଦିଅନ୍ତି, ଅନେକ ଆପ୍ଲିକେସନ ଦିଅନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋର କହିବାର ସର୍ଟ ମାନେ ଏରେ କ'ଣ ଲିଡ୍ ବାଇ ଦ ହୋଲି ସ୍ପିରିଟ୍, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେବା। ବାଇବେଲରେ ଲେଖାଯାଇଛି ଦ୍ରାକ୍ଷାର ରସରେ ମତ ନ ହୋଇ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କୁ ପରିଚାଳିତ ହେବ। ଆଜି ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି, ଯେପରିକି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଗାଇଡେନ୍ସ ଯଦି ଚାଲିବା ତାହେଲେ ଆମ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ପରମେଶ୍ୱର ଗୌରବାନ୍ୱିତ ହେବେ ଏବଂ ଈଶ୍ୱରୀୟ ପ୍ରେମ ଆମ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ସଫଳ ହେବ। ଯଦି ମୁଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେଉନାହିଁ, ତାହେଲେ ମୋ ନିଜ ଷ୍ଟାଇଲରେ ମୋର ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ପରିଚାଳିତ ହେଉଛି, ଆଉ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ପରିଚାଳିତ ହେଉଥିବା ଜୀବନ ଦ୍ୱାରା ପରମେଶ୍ୱର ଗୌରବାନ୍ୱିତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ କିମ୍ବା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରଭାବିତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ଏଇଥିପାଇଁ ଆମେମାନେ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପାଇଛୁ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେବା। ଏବେ ହେଉଛି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେବା, ଲିଡ୍ ବାଇ ଦ ହୋଲି ସ୍ପିରିଟ୍। ଏବଂ ପୁଅ ଦୁଇ ବର୍ଷ ବିଷୟ ହେଲା ପୁଅ, ଏବେ ପୁଅରେ କ'ଣ ଅବେଦ ବଡ଼ ଅବେଦ ବଡ଼ ଜନ ପୁସ୍ତକ 14 ଲେଖାଯାଇଛି, ତୁମେ ଯଦି ମୋତେ ପ୍ରେମ କର ତାହେଲେ ମୋର ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ କର। ପୁଅରେ କ'ଣ ଅବେ, ଆମେ ଆଜ୍ଞା ମାନିବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବା। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦରେ କୌଣସି ଜୀବନ ଅଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦରେ ଉତ୍ସାହିତ ଅଛି, ସେଥିପାଇଁ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ ମାନିବା। ଆଜ୍ଞାବହ ଜୀବନ କାଟିବା ନିହାତି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ। ଆମେ ଆଜ୍ଞାବହ ଜୀବନ କାଟିବା। ଏବଂ ଧୀରେ କ'ଣ ଅଛି ମାନେ ଆମେ ଭିଜନ ଦେଖିବା। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଯେହେତୁ ଆମେ ଅଛୁ ସୀମିତ, ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ବାଇବେଲରେ ଲେଖାଯାଇଛି ଗୀତ ପଦକ୍ଷେପରେ ୱିଦାଉଟ୍ ଭିଜନ ପିପୁଲ ୱିଲ୍ ପେରିଶ୍। ଦର୍ଶନ ବିନା ମନୁଷ୍ୟ କ'ଣ ହୁଏ, ନଷ୍ଟ ହୁଏ। ମନୁଷ୍ୟ କ'ଣ ହୁଏ, ତାର ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥଳକୁ ପହଞ୍ଚି ପାରେ ନାହିଁ। ଏଥିପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଶ୍ୱାସୀ ଭାଇଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରତ୍ୟେକ ପୁନର୍ଜନ୍ମ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭାଇଭଉଣୀ ମାନେ ଆମେ ଦର୍ଶନ ଦେଖିବା। ଦର୍ଶନ ମାନେ କ'ଣ, କାଲିକି ବର୍ଷା ହେଇଯିବ ଏତିକି ନାହିଁ, ଯେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କ'ଣ କରିବି 2022 ଏ 6 ମାସ ଭିତରେ ମୁଁ କ'ଣ କରିବି, ମୁଁ ଏଇ ସପ୍ତାହ ଭିତରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ କରିବି, ଏଇ ଦର୍ଶନ ଦେଖିବା। କିନ୍ତୁ ଧୀରେ ଆଉ ଗୋଟେ ଶବ୍ଦକୁ କହିବି, ଧୀରେ ଗୋଟେ ହେଲା କ'ଣ, ଧୀରେ ଗୋଟେ ଭିଜନ ଦେଖିବା। ଧୀରେ କ'ଣ ଅଛି, ଭିକ୍ଟୋରିୟସ୍ ଲାଇଫ୍ ଆମେ ବଞ୍ଚିବା। ଭିକ୍ଟୋରି ଲାଇଫ୍ ମାନେ ବିଜୟ ଜୀବନ ଆମେ କାଟିବା ଆବଶ୍ୟକ। ପ୍ରେମର ଅର୍ଥ ହେଲା ଆମେ ବିଜୟ ଜୀବନ। ଧୀରେ କ'ଣ ଭିକ୍ଟୋରିୟସ୍ ଲାଇଫ୍ ଆମେ ବଞ୍ଚିବା, ତାର ତ ବିଜୟ ଜୀବନ ଆମେ ବଞ୍ଚିବା ଆବଶ୍ୟକ। ଇଏ ହେଉଛି କ'ଣ ଏଡିଫିକେସନ। ଇଏ କ'ଣ ଏଡିଫିକେସନ ଅର୍ଥ ହେଲା ଉତ୍ସାହିତ ହେବା। ଏଡିଫିକେସନ ଇନ୍ ଦ ବଡି ଅଫ କ୍ରାଇଷ୍ଟ, ପ୍ରଭୁଙ୍କର ସେ ଶରୀର ମଣ୍ଡଳୀର ଶରୀରରେ ଆମେ କ'ଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ, ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଆମେ ସହଭାଗିତା କରିବା ଆବଶ୍ୟକ। କାରଣ ମଣ୍ଡଳୀରେ ସହଭାଗିତା କରିବା ଦ୍ୱାରା ଆମେ ପ୍ରକୃତ ପ୍ରେମର ମଜା ଆମେ ଉଠେଇପାରିବା। ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଗରୁ କହିଛି, ଏବେ ମଧ୍ୟ କହୁଛି ମୁଁ, ଆପଣ ଯଦି ଗୋଟେ ରସଗୋଲା ଆଣିବେ ଯଦି ଦେଇଦେବେ ତାହେଲେ ସ୍ୱାଦ ବୁଝିପାରିବେ। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ଲାଗିବ ତେବେ ହିଁ ପ୍ରେମର ମଜା, ସେ ରସଗୋଲାର ମଜା ଉଠେଇବ। ତଦୁପ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସେଇ ମଣ୍ଡଳୀର ଶରୀରରେ ଆମେ ପାଳନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଯେତେ ସମୟ ମିଳୁଛି ଆମେ ଏମିତି ଏକ ସମୟ ବିତେଇବେ, ଏମିତି ବାଇବେଲ ପଢ଼ିବେ, ସଭାରେ ବିତେଇଲେ ଆମେ କ'ଣ ନିଜର ଉତ୍ସାହିତ ହେବା। ପ୍ରେମ ଶବ୍ଦ ଏଇଟା। ତ ଆଗାମୀ ପ୍ରେମ ଲଭ୍ ଫର୍ ଦ କ୍ରାଇଷ୍ଟ, ଆଜିର ଟପିକ୍ କ'ଣ, ଲଭ୍ ଫର୍ ଦ କ୍ରାଇଷ୍ଟ। ତାର ଅର୍ଥ ହେଲା ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରେମ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କୋଉ ସ୍ଥାନ କରୁଛି, ଏଇଟା ମୋତେ ନିଜେ ପଚାରିବା ଆବଶ୍ୟକ। ତ ଆମେ ବାଇବେଲର 6 ଗୋଟି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ନାମ ନେଇ ଦେଖିଲୁ ଯେ ସେମାନଙ୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିଲୁ। ସେମାନେ ପ୍ରେମ କରୁଥିଲେ, କ'ଣ କରୁଥିଲେ, ପ୍ରେମ କରି କ'ଣ କରୁଥିଲେ, ସେମାନେ ପ୍ରକାଶ କଲେ। ତ ମୁଁ ଏଇଟା ଯେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ଜଗତର ଅନେକ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ସେଇଟା କ'ଣ କରୁଛି ମାନେ ଫିଲିଓସ୍ ଏରସ୍ ପ୍ରେମର ବାନ୍ଧି ଦେଉଛି।
आगामी प्रेम एमाने निश्चित न करंतु कोशिश होइता किंतु आगे सैतान को कहबा जे नाय आमे आगामी प्रेम निश्चित करबा कारण प्रेम बिना आमे ईश्वर को प्रेम कर पारिबा नहीं जो पर्यंत ईश्वर को प्रेम पाई कारण जे प्रेम करे ना ईश्वर को जाने मुझे ईश्वर को जानता है प्रेम मत करो कारण प्रेम जाने ताले ईश्वर को प्रेम करो जे प्रेम जाने नहीं जे ईश्वर को जाने प्रेम करो कारण ईश्वर तो गोटे पवित्र पड़ी द्वितीय विवरण 7:8 मात्र सदाप्रभु तुम्भମାନଙ୍କୁ ସ୍ନେହ କରିବାରୁ ଓ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ପୂର୍ବପୁରୁଷମାନଙ୍କ ନିକଟରେ ସେ ଯେଉଁ ଶପଥ କରିଥିଲେ ତାହା ପ୍ରତିପାଳନ କରିବାକୁ ଇଚ୍ଛୁକ ହେବାରୁ ସଦାପ୍ରଭୁ ବଳବାନ ହସ୍ତ ଦ୍ୱାରା ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ବାହାର କରି ଆଣିଅଛନ୍ତି ଓ ଜାତୀୟ ଗୃହରୁ ମିଶ୍ରର ରାଜା ଫାରୋର ହସ୍ତରୁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରିଅଛନ୍ତି। ओके धन्यवाद। तो यदि आप देखिए एठारे आपण माने ताहा में इंग्रजी भाषाରେ लव शब्द व्यवहार करा जायछि ईश्वर प्रेम करे कोन करछन्ते आ प्रकार राज्य गृहरे कोन करछन्ते उद्धार करछन्ते तो आज मध्य परमेश्वर हमको प्रेम करूथिबार पापर को बंधन करछन्ते आसंतु हम प्रथम स्थान परमेश्वर को देबा एवं आम विगत कम करबा ईश्वर के समर्पित करे ईश्वर को प्रेम करबा में तो यो शिक्षा परमेश्वर समस्त करता आमेन जी और जय पर मुझे थैंक यू समय देना पवित्र कलम में परमेश्वर धन्यवाद सुंदर समय अल्प विषय पर आलोचना करने सुजोग देलो वाक्य द्वारा प्रभु आम समस्त आशीर्वाद करो से तुम प्रेम को निश्चित कर ग्रहण कर धन्यवाद से प्रेम प्रेम साहय कर धन्यवाद प्रभु तुम महान प्रेम पाई तुम अलौकिक शक्ति पाई धन्यवाद पवित्र आत्मा को परिचालित कर धन्यवाद ये शिखाइबार समस्त प्रभु तुम पादुष्ट कर समस्त प्रेम आनंद दे तुम प्रेम अन्य मान प्रेम आज के भल लज्जा दियो भाई मान तुम खास कर बल शक्ति सुस्थ सबल रख ये मात्र दर्शन पार यीशु नाम समस्त नमस्कार थैंक यू।